सिंध जो नाम्यारो कहाणीकार अदीब मोहब्बती माण्हू दरियादिल शख़्स मोहतरम साईं रसूल बख़्श दर्स कुझु अरसो अॻु में सख़्तु अलालत जी हालत में अस्पताल दाख़िल थियो हो। उन वक़्तु नज़म जी सूरत में खेसि थर जे भलोड़ शाइर अमर साहड़ हिकिड़ी भेटा पेश कई हुई नज़म जे रूप में। अव्हां जी नज़र तुंहिंजी माड़ीअ टे ताड़ीअ मां जंहिं बि सुर्क सवाई पीती तंहिंजो नींहुं नियारो तोसां अंगल तोसां आरो तोसां घनघोर घटाउनि खां गहरो साथ सजीलो सारो तोसां तोसां मोखीअ मट समूरा हुस्ना कंहिंजा हट समूरा वखर विकामे तो वटि ताज़ो फ़िक्र फसाना हकिया तो वटि नस्ल नए जा तकिया तो वटि हिकिड़ो दौर हवाले तोसां मुतकी मस्त जलाली तोसां जोगी तोसां सामी तोसां हड़ई शाइर हामी तोसां माण्हू माण्हू मुतफ़िक़ तोसां मुंदब तोते मुशफ़िक़ आहे रुत जी तोसां रीस न काई फितरत वटि को फेर न तोले रुत जी तोसां रीस न काई फितरत वटि को फेर न तोले का बि मदीअ ई मेर न तोले झूने शहर झंपीर मथां हू झूर खजीअ मां झाती पाए चेटी चंड बि तोखे चाहे तारा तुंहिंजे तारुफ़ वांगुरु उभ सॼे में आवीज़ आहिनि सभु सितारा साखी तुंहिंजा रिंद मतारा राखी तुंहिंजा झोक जताए यारी तोसां सोच उन्हीअ जी भारी तोसां सूफ़ी मुस्लिक सारा तोसां अनल हक़ जा नारा तोसां सरमद जहिड़ी सिंध समूरी ॻोठ अभेचंद जहिड़ो तुंहिंजो रिण सां तुंहिंजो रिश्तो नातो सहरा तुंहिंजो संगती आहे दरिया जो धर मेलो तोसां समुंड पुराणो साथी तुंहिंजो बल्कि घर जो घाती तुंहिंजो सिंधुअ जूं सभु लहरूं तोसां सिंधुअ जूं सभु लहरूं तोसां वीरूं तोसां छोलियूं तोसां लाहियारनि जूं लोलियूं तोसां बाबीहन जूं ॿोलियूं तोसां दीवानियूं ऐं होलियूं तोसां दीवालियूं ऐं होलियूं तोसां सभई लोक पिरोलियूं तोसां नूरी ॼाम तमाची तोसां रनी कोट कलाची तोसां भूअ समूरी भेड़ी तोसां प्यार जी पोखी खेड़ी तोसां सन मां जेका सोच फुटी आहे उन जी चूंडी मेड़ी तोसां तालुक ॼाम निदे जो रूपा माड़ी कोट विघे जो शहर बठोरो भेड़ो तोसां उनजो हिकु हिकु छेड़ो तोसां मकली तोसां मंछर तोसां इश्क ठटे जो अंछर तोसां राहू की भी राज़ी तोसां मोहन दड़े जो माज़ी तोसां माञर तुंहिंजी मातर भूमि भाव बदीणूं भाए तोखे लाड़ गले सां लाए तोखे लाड़ गले सां लाए तोखे बड़ जो ढोरो भेणी तुंहिंजो बड़ जो ढोरो भेणी तुंहिंजी वंगो पतण वेणी तुंहिंजी थर सॼे ते थोरो तुंहिंजो हासे सरखे होरो तुंहिंजो मेहड़ तोड़े मोरो तुंहिंजो मेहड़ तोड़े मोरो तुंहिंजो ॾेह झुंगारे ॾोरो तुंहिंजो वण वण तुंहिंजी वाई आहे भेड़ो शाह भिटाई आहे सचल जी सरमस्ती तोसां रूमीअ वारो रक्स बि तोसां सेवाणी हर शख़्स बि तोसां मस्तो मस्त कलंदर तोसां मस्जिद तोसां मंदर तोसां को बि मज़हबी मतभेद न तो वटि खर सां कोई खेॾ न तो वटि निवड़त नासी कपिड़ा पाए पाण पसाए पई थी तो वटि निवड़त नासी कपिड़ा पाए पाण पसाए पई थी मोहबत मींहं वसाए पई थी जंहिंमें वेंहिंजी वार सुकाइनि ढोरे जा सभु डूहा खॿड़ अमराणे जा अड़बंग माण्हू नंगराणे जा नासी डूंगर तुंहिंजा धोड़ी भेची आहिनि रूहल वाए रचायूं आहिनि केई मच कचहरियूं तोसां रूहल वाए रचायूं आहिनि केई मच कचहरियूं तोसां खरड़ी तोसां खाहड़ तोसां वसंदियूं वेड़ा वाहड़ तोसां तो में महक मिटीअ जी मुर्के सारी सरशिटीअ जी मुर्के वाह ॾखण जो वाक़ुफ़ तुंहिंजो सारो ॾेह सुञाणे तोखे तांग वतन जी ताणे तोखे मोहबत वेठी माणे तोखे मोहबत वेठी माणे तोखे मौत कंदो छा हाणे तोखे मौत कंदो छा हाणे तोखे मौत कंदो छा हाणे तोखे।